अॼु असां पढ़ंदासीं त व्हाट्स टेंस। टेंस छा आहे? टेंस कहिड़ी ॿोलीअ जो लफ़्ज़ आहे? टेंस हैज़ बीन टेकन फ्रॉम द लैटिन वर्ड tempus which means time, which means time. Tense has been taken from the Latin word tempus which means time. लफ़्ज़ ज़मा असल में लातीनी ॿोली जे लफ़्ज़ टेम्पस मां वरितल आहे जंहिंजी माना आहे वक़्तु। छा आहे? वक़्तु। उन खां पोइ वरी टेंस जा वरी क़िस्म बि आहिनि, यानी टाइप्स बि आहिनि। उहे टे टाइप्स जा आहिनि। टेंस टिनि टाइप्स जा आहिनि, यानी प्रेज़ेंट आहे। हाणे प्रेज़ेंट टेंस यानी प्रोसेस, हलंदड़ या हाज़िर। पास्ट टेंस यानी गोन, माज़ी, गुज़री वियल। एंड फ्यूचर टेंस मीन्स कमिंग, ईंदड़, मुस्तक़बिल, जेको ईंदड़ आहे। देर आर 3 टाइप्स ऑफ टेंस। टिनि क़िस्मनि जा टेंस जा 3 क़िस्म आहिनि। ठीकु आहे, अॼु जे लाइ एतिरो काफ़ी आहे। सुभाणे वरी प्रेज़ेंट टेंस, पास्ट टेंस ऐं फ्यूचर टेंस खे पढ़ंदासीं।